माई बाबू खातिर इस सब जानता कि औलाद बड़ा प्रिय होला। एक जाना बहुत गरीब बाणन, अपन मेहनत मजदूरी कई के एक ही लइका बा। उनका के बड़ा अच्छा से पढ़ावल लिखावल लोग, लइका भी मेहनत कैलन और पढ़ लिख के बड़ा अच्छा डॉक्टर बन गईलन। उनकर ब्याह शादी हो गई, मेहरारू घर में आ गई। बम्बई में नौकरी भी लाग गई, सरकारी नौकरी, और मेहरारू के लेके चल गलन बम्बई। बम्बई में जाके अपना दुल्हन के लेके, नई नवेली दुल्हन बड़ी, जुहू के हवा खाए लगलन। माई बाबू के भुला गिलन कि हमारे माई बाबू खेत बधार बेच के इतना मेहनत मजदूरी करके हमके पढ़वल लिखवलस। माई बाबू के भुला के बम्बई के वातावरण में, बम्बई के दुनिया में रम गईलन। एक आध बार बाबू फोन भी कैलन कि तहर माई की तबीयत बड़ा खराब बात, तारा के देखल चाहताड़ी, अब तो उनकर अंतिम समय बा। लेकिन कोनो जवाब ना दिया। बाप का दिल होला। माई का दिल बेटा बेटी खाती कैसन होला रउआ सब जानत नहीं। आज कहल जाला कि पूत कपूत हो जालन, लेकिन माता को माता ना होकेली। माई बिस्तर पर पड़ल बाड़ी, मरण सेज के सेज पर बाड़ी अंतिम। अब समय चल रहल बा। बाबू रोत तड़न, जमीन पर बैठ के अपना बूढ़ी के देखा तड़न और फोन पर रो तड़न, बतियाव तड़न। बेटा से तनियाई सुनल जा का बूढ़ बाप अपना बेटा से कहता, पढ़ले बाड़ो कौन पढ़ाई के देला बिसराई बाबू माई के। पढ़ले बाड़ो कौन पढ़ाई के, पढ़ले बाड़ो कौन पढ़ाई के देला बिसराई बाबू माई के, देला बिसराई बाबू माई के। सहत बिया बेटा बेटा नु खाली कहत बिया, पैसा नइखे की करी दवाई के देला बिसराई बाबू माई के, देला बिसराई बाबू माई के।
सुधिया लिहल सुधिया लिहल न कबो आई के सुधिया लिहल न कबो आई के दिल बिसरा ही बाबू माई के दिल बिसरा ही बाबू माई के